श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आपण ऐकत आहात श्री सूक्त. हरिओम्मा हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदोम आवह. ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देहं गामश्वं पुरुषानहम्. अश्वपूर्वां रथमध्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपहवये शर्मादेवी जुषतां. कांसोस्मिता हिरण्यप्राकारां माद्रां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयतीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तामिहोपहवये श्रियं. चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्ती श्रियं लोके देवजुष्टामुदारां. तां पद्मिनीमीं शरणं प्रपद्ये अलक्ष्मीर्मे नश्यतां त्वं ऋणे. आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोदबिल्वः तस्य फलानि तपसां रुदन्तु मायान्तरायश्च बाह्या लक्ष्मीः. उपैतु मा देवसख कीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन्नं कीर्तिमृद्धिं ददातु मे. शुक्तिपाशामलां ज्येष्ठां अलक्ष्मीनाशमाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वानिर्णोद मे गृहात्. गन्धद्वारा दुराधर्षां नित्यपुष्टां करिषिणीम् ईश्वरी सर्वभूतानां तामिहोपहवये श्रियम्. मनसः काममाकुन्तीं वाचमसत्यमशीमहि पशूनां रूपमन्यस्य मयि श्रीश्रयतां यशः. कर्दमेन प्रजाभूता मयि सम्भव कर्दमं श्रियं वासये मे कूले मातरं पद्ममालिनीम्. आपस्त्रजन्तु स्निग्धानि चिक्लितव समे गृहे निचदेवी मातरं श्रियं वासये मे कुले. आद्राम्याकर्णीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह. आद्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गला पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह. तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभुतं गावो दासोश्वानं विन्देहं पुरुषानहम्. यशुचिः प्रयुतो भूत्वा जुह्याताज्यमन्वहं सुक्तं पञ्चदशर्च शरिकाम सततं जपेत. अथ फलश्रुति. पद्मानने पद्मऊरो पद्माक्षि पद्मसंभवे तन्मे भजसि पद्माक्षि येन सौख्यमलभाम्यहम्. अश्वदायै गोदायै धनदायै महाधने धनमे लभतां देवी सर्वकामांश्च देहि मे. पद्मानने पद्मविपद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलायताक्षि विश्वप्रिये विष्णुमनोनुकूले त्वत्पादपद्ममयि सन्निधस्व. पुत्रं पौत्रं धनं धान्यं हस्तश्वादागवेरथं प्रजानां भवसि मातामायुष्मन्तं करोतु मे. धनम् अग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसु धनमिन्द्रो बृहस्पतिरं वरुणं धनस्तु मे. वैनतेय सोमं पिम्बं सोमं पिबतु रुद्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः. न क्रोधो न च मात्सर्यं नो लोभो नाशुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत. सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतराङ्कशुकगन्धमाल्यशोभे भगवती हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसिद्धमह्यम्. विष्णुपत्नीं च मां देवी माधवी माधवं प्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवी नमाम्यं च तवल्लभां. महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. श्रीवर्चस्वमायुष्वमारोग्यमाविधात शोभमानं महीयते. धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः. इति श्रीसूक्तं सम्पूर्णं. शुभं भवतु.